जातवेदसे स नवामसोममराति यतो निदहति वेदः स न परुषदुर्गानि विश्वा नावेव सिन्धुन्दुरिता शिग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मबलेषु जिष्ठां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेण स्थितां तां वृणे आदित्यवर्णे तपशोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु माजान्तरायस्य वाक्षा अलक्ष्मीः वैदुमां देवसखकीर्तिस्य मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मराश्चैस्मिन् कीर्तिमुद्रिं ददातु मे क्षुप्तिपासामलाञ्ज्येष्ठाम् अलक्ष्मीर्नाश याम्यहम् अभूतिमसमर्द्धिं च सर्वार्णेर्नद मे गृहात् गन्धद्वारां तराधर्षा नित्यपुष्ठां करेषणीं ईश्वरीगुं सर्वभूतानां तामेहोपक्वये श्रियं श्रीर्मे भजत अलक्ष्मीर्मे नश्यत मनसः काममाभूतिं वाच सत्यमसीमहे पशूनागुं रूपमन्नस्य मयस्त्रे श्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्थम श्रयं भावेतवसमे चित्रेतवसमे गृहे निजदेवे मातरं श्रियं गणां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावा आरुद्रां यःकरणीं यष्ठीं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेद ममावह तां महावह जातवेद लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्य स्वान स्वयं श्रीदेवी देवता पद्मारणे पद्मपूरु पद्माक्षी पद्मशम्भवे त्वं मां भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वदाय च गोदायि धनदायि महाधने धनं मे जषतां देवीं सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनं धान्यम् अच्छश्वाय विगोरधं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तो करोतु मां चन्द्राभां लक्ष्मीमीशानां सूर्यानस्य सोमिनो मक्ष्यं ददातु सोमिनी न क्रोधा वर्षन्तु ते विभावरदिव अभ्रश्य विद्युतः रोहन्तु सर्वबीजा नवब्रह्मद्विषोज्जहि पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पभर्तनाभिस्तनभरणमितशुभ्रवस्तोत्तरीयां लक्ष्मीर्दिव्यै गजेन्द्रै मणिखणखचितैः स्नापिता हेमकुम्भैः लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धा विभवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां शुद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्न मम सर्वदा परां कुशोपासमभेतिमुद्रां करैरुहन्तीं कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमाम्बां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्।